हेलो नमस्कार। आज का वीडियो बहुत अच्छा सा सफर भइल ह। तो अनिता इससे ही पूछ ले जा कि आज का वीडियो कैसन बीतल ह। तो बताइए अनिता जी। नमस्कार प्रणाम। हम अनिता सिंह उरो वालों के मालूम बटे और हम लोग के ये टीम बटे देखा दो प्रिंस कितना आदमी बा देख ले सिंगर रामू रंगीला कैमरामैन हमारा देखो वो पता हो ना वो वाला बीच बिछाए वाला 36 डिग्री बाबा 36 डिग्री वाला हुए हम नीचे न तला जा भाई हम बेइज्जती करत हो आई कहीं जाता ना चिन्हा जाता ना इनके जरूर आदमी कहीं ना कहीं देखले रहता ना कि मछली बेचे वाला हम। हाँ नहीं नहीं शिकायत नहीं लेकिन आदमी चिन्ह लेता ना भैया लोग हम गलत तो ना कहीं आदमी चिन्ह लेता ना यही के बारे में बताई नहीं है ये गलत तो ना बता सकने तो इनहू से कुछ पूछ ले जा कुछ कहल चाहत होगा तो भैया हमर मछली है घरी बहुत धंधा बढ़िया चलत था बस नवरात्र ना वाला तनी इज्जत से बंद बा भैया। हाँ भैया देख लिया जा भैया आज के बाद बंद बा। हाँ आज के बाद बंद बा। आज के वीडियो आज एकरा मतलब आज बेची है आज के बाद बंद बा। सोच लो जा तो आज जितना खाए के बा भैया से ऑर्डर करके खा ला जा भैया लोग और कुछ ना तब चलते नमस्ते प्रणाम। नमस्कार नमस्कार।